त संगवारी हो, देखे हव आप मन इहाँ उहाँ के जात ले बहुत कुछ बड़े प्रोग्राम होथे ए मेरा, और एक से एक सेलिब्रिटी आने वाला है। और मोर सामने में जो खड़े हे संगवारी हो, पहचान के मोहताज नहीं है, इहाँ उहाँ के जात ले। संगवारी हो, जय जोहार, तड़फड़ छत्तीसगढ़, इहाँ उहाँ के जात ले। और मैं पहुंच चुके हूँ गुढ़ियारी के हंडी मैदान में, जहाँ हर साल की तरह बिल्कुल गा। हाँ, त कल देखे बर मिलही आप मन ला। देख सकत हो पीछे में बहुत बड़े क्राउड है, जे मेरा पूरा जनता जनार्दन मन लाखों के तादाद में यहाँ संख्या में पब्लिक मन आथे। चारों मुड़ा लूटा लूट मचे है, जेन ला लूटना है लूट लो, राम नाम की लूट है, लूट सके तो लूट, वरना फिर पछताएगा जब प्राण जाएगा छूट। अभी काम वाम ह चलत हे संगवारी हो। यही खंभा हरे जेमा बहुत लंबा हवे, 30 फीट होही, 30 फीट ऊंचा। अब ये मेर गड़ी है बीच में, और ऐसे ऊपर देख सकत हो ये वाला जो खंभा है, तो देखे हो बहुत ज्यादा बवाल होने वाला है। काबर ए दाफी के जो कृष्ण जन्माष्टमी के तैयारी है, बहुत ही खतरा टाइप से होने वाला है संगवारी हो। देखत हो इतना बड़े क्राउड है ना कि कम से कम यहाँ 2 से 3 लाख पब्लिक आ जाथे। गुढ़ियारी मैदान जो हर हमेशा की तरह होथे, भव्य हंडी मटका फोड़। अउ एती आप मन देख सकत हो संगवारी हो, कैसे तैयारी मन चलत हवे तेला। पूरा सेटअप देखे बर मिलही एकरा, पूरा डीजे के साथ एकरा माहौल रहिथे। से भी आवत है, उड़ीसा से भी आवत है, झारखंड से भी आवत है। अब काबर की इनामी राशि बढ़त जावत है तो बाहर बाहर के आदमी मन भी आवत है, तो ऐसा अद्भुत आयोजन है भाई। पिछले बार के गोविंदा ला महाराष्ट्र मन ले गइस। नहीं, पिछले बार के सोनझरी समिति ले गे रिहिस, महाराष्ट्र वाले मन भी आए रहिन, सब अपन अपन प्रयास करथे भाई। भैया, हंसराज जी कब तक आएंगे? हंसराज तो आ जाही भैया, अब हंस है उड़ के आ जाही कोनो। उड़ के आ जाएंगे। कितने बजे तक आ जाएंगे? वो अब वही बता। बना लेना राजू, अपना भी बना लेना। हाँ। हो गया, तब आ रहे थे तो। इनामी राशि 5 लाख रुपए बड़े हंडी के है, दे दे। अब महिला हंडी के 1,51,000 है और गिरीश खंबा के 1,51,000 है। तड़फड़ छत्तीसगढ़। त संगवारी हो, देखे हव आप मन इहाँ उहाँ के जात ले, आज तो खाली खाली दिखत हे, कल मिलही आप मन ला लाखों के संख्या में पब्लिक ए मेरा। अउ मैं देखाहूँ आप मन ला रायपुर गुढ़ियारी के दही हंडी मटकी फोड़। संगवारी हो, बहुत जबरदस्त होही। अउ दी मेरा ना, ए पार महिला टीम के हे और ए पार पुरुष टीम के हे, जेंट्स लेडीज दोनों के टीम के पूरा बने हावे। और ए दाफी जबरदस्त माहौल भी बन गए हे। और ए मेरा जितना भी सोशल मीडिया वाला हावे, सब कोई ला पास दे हावे, पास दे हावे। कल लटकही दे मेरा, त मोर देख लू, त सब कोई ला पास दे हावे। एकर वजह से काबर कोनो ला समस्या झन होए भाई, काबर इतना ज्यादा भीड़ रथे ना कि आदमी ला घुसे में तकलीफ हो जाथे। और एकरा हमर सुहाग चंद भाई ह अपन चैनल बर भाई इंट्रो जबरदस्त बनात हावे। कभू कहत हे मुड़ी कान के आत ले फटाका फूटही, त कभू कहत हे बड़े बड़े फटाका फूटही, अइसे कहिके। त पता नहीं, कल पता चलही संगवारी हो कि कैसन कैसन फटाका ह फूटही और कतेक बड़े बड़े फटाका हवे तेहा। क्राउड ले बात करहूँ त बहुत जबरदस्त बड़े क्राउड हवे। गरिमा दिवाकर मन के एक से एक सेलिब्रिटी ए मेरा आही अउ आनी बानी के गाना ला गाही अउ एकरा पूरा एलसीडी में लेजर लाइट के द्वारा दिखाही पब्लिक ला, जनता जनार्दन मन ला। अभी तो ये एंगल मन जे जे लटके हवे ते मन सब ऊपर डहन जाही अउ एकरा पूरा लेजर लाइट के ही द्वारा दिखाए जाही, ताकि पीछे के पब्लिक मन ला आराम से दिख सके। और लाइट मन ला देखत हो अभी कैसे कैसे बुलक के जाए बर पड़त है ना। तो चलो ठीक है संगवारी हो, अतके प्यार मया प्यार देत रहो इहाँ उहाँ के जात ले। और यहाँ ना ये तरफ आप मन ला पार्किंग क्षेत्र दिखे बर मिलही संगवारी हो। अब बहुत ज्यादा भीड़ रथे हमर छत्तीसगढ़ में भाई, टॉप में आथे रायपुर गुढ़ियारी, जे नाम सुनते ही दही हंडी मैदान के देखत हो। तो संगवारी हो, फाइनली हमन ला मिल चुके हैं पास। ये तो फैमिली वाला मन बर ए, और बाकी हमन के मेन पास तो भाई ए करा हवे। कहाँ है जी, दिखा दो। मेन पास ए दे हावे, ए हरे। उल्टा हो गया। कल ए मेरा लटकही और पूरा आप मन ला दिखाबो यहाँ वहाँ के जात। संगवारी हो, जय जोहार, तड़फड़ छत्तीसगढ़, यहाँ वहाँ के जात।